जाना तड़ू। अरे बाप रे बाप कर्जा के मारे ऊ ना ओकरा दुआरी पे जवन ना बोले के तौन बोल जे तो हमरो एक दिन आई रहने कर पापा से मांगे हां भैया दन 500,000 रुपया खातिर चललन गली बोली आता ना तिया तरकारी बेचाला का जाने कौन बैंक में धराला मतलब बुझे बैंक में जानता ऊ चन्हाक बाड़ी सन कर्जा रिंग काट के हेने से होने क के गहना बना बना रखे ले खेलवड़िया ना जी दीदी हां गहना ना बनावे के अपने पिए खाए खातिर मौज मस्त जानते हैं कुंवारे अच्छा तू बतावा कने यार बुझला कि नहीं और कने वाली का सोचत होई जी दीदी कैसे कर्जा चुकाई हो मना घर के बेटी हिया तब का घर के बेटी हिया खाली बेटा हुआ जीव चट हटे देखते रहो वो घरे मुर्गा मछली हमनियो घरे तारो घरे आके खात रहे पैसा कहाला नु के औकात होइए नहीं के दे देल बानी अंगिया भर गांव के खाली बड़ा का बने के चक्कर में कौन ना दलानी पे कहिया कौन दिन दलानी पे इनकरा मुर्गा मछली ना बोल रोज एकर पापा कहेलन हमरा घरे उहे नु आए कितना दिन बाकी मारे भात खा के अपन दू रोटी बचा के रखत है कि काल खाई हमनी के ना तो हम तो साफ कह देल बानी कि ना उनकर से लेन देन रही ना कुछ के मुंह मारवावे जाई हो पैसो द दिहन ना ओ खातिर जो कमाते नहीं तो देबो का ना एगो कमाए वाला दे होखेला कने आदमी बहुत चोर हड़न जान जइयो ऐसे आदमी होखेला बुढ़िया के तरह खलन अपना में आए गतिए करतन उनको बड़ की ठीक भी अपन अलगा हो के अपन बनावती चैन से बहुत बढ़िया बिया खेत ले लहैसन उन्हीं के कहत रहनी हमरा घरे अभी बात चलत ताटे और राम पूजन के जमीन बा अपन अलगा हो के ठीक कर लेली सेम बियाह करे लायक बेटी भेल त हे इनकरा में खाउ वाला में रहला से उनकर होई ढेर का कहल जाला एथी लफुआ हां खा पियो काल के बारे में ना सोचा कैसे ना सोचला सब बाल बच्चा हो जे त बेचाइए किना के किनार लग जाई हां ये दादा हम तो फिक्र में बानी सब हबावन ओइ राती में के मारे के कहतवन कि हमर सरवा 1 लाख रुपया ले ले बाक रखे मारम ना भेटाई त हम कहिए बाबूआ जी हमनी घरे मत आई हमनी के नहीं खिजा जाना तो कर का करिए दीही या कि ना दीही जान जइयो हमरा का में ओसई कने हुआ जान जियो नु कि माने मुस्मान मेरारू रहे आ जान जियो कि खेत मैं बेच देलस आ लइकन के खियावे के अपने खाए के चक्कर में अब जा एने ओने भागल चलतिया पैसा कमाए के चक्कर में नून रोटी खा लो लेकिन न कर्जा महाजन मत लो ऐसे कहला पर कहे नु तो कही हां अपन लइका के सोना के भसम खियावतनी खियाओ कहनी है नु गहूम सब कटा गइल हां ए कने गहूम कटा गइल थ्रेसर में दबावे के बाद दमा दे में तोरिए जान जानू कि खरिहानी में रखले बानी तोरी बड़ा निक भइल बाटे असो ए दीदी जो बदरी लेखा दिन करे न त बुझा के पत्थर गिर जाई न त मोय बर्बाद हो पे हाथ रहे लेकिन सब घरे आगु न टेंशन इच को नहीं के लहसुन हमर देखत तनी कोते बसलो होते पोट हो कने कहत रे आदमी कि लहसुनवा एथी होला ना बैठी कितना बोले बैठ गइल हमार लाला का में के हां बढ़िया नु बाटे हो कहनी कि एथी रोपाबू पिपरमेंटवा रोपाबू नु देखी पिपरमेंट रोपे के कहत रही में पैसा तो बोले लेकिन मेहनत कितना बा खेत बा कि तनिको सुखाए के ना चाहिए रोज पटाव अपन बोरिंग रहेला तब नु फायदा रहेला ना त हम त बियावा डलले बानी अब रोपम अब गेहूं कटा गइलनु त ओनिए रोप देतनी गेहूं में हमरा गांव रे जानतनी गेहूं ना रोपाला खाली पिपरमेंट 2 हाली कटा जाला पिपरमेंट 2 हाली 3 हाली कट के अपन आदि एथी करेला आदमी बहुते घरी जानतड़ू कि ये से चलते आदमी रोपत भले 1 बीघा कम गेहूं रोप देता लेकिन पिपरमेंट ढेर रोपात ना जी तो ओमे ढेर मेहनत बा 24 घंटा आदमी के खेते में रहे के बा काहे कि ओकरा में घास ना होके के चाहिए ना तो तेल मय सुखा जाई धरती ओकर भिंजल हमेशा ओदा रहे के चाहिए हां ई त बात सही बोरिंग रही त अपन दिन रात पट सुनो ना चलबो पियाजवा सोहे ना दीदी ये कोने कुछ को तारा घरे ओइला पेनु अब खाना उना खिया लागल तो जा के जैसे मन ना खा जा बता से आइल बले तनी पानी पिए के आ ये कोने जाते नहीं पियाज ना रुक जाई हिताई में से आइल बा खा के जाई अच्छा रुका तब हम ही आ जातनी चलो दादा खाजा पत्ता सा खा के चली पियाजिया सोही दी बतावा हमरा कुछ बुझात नहीं के हम का करी का ना करी ना घरे कुछ रह गइल बा सब्जी उब्जी के बनाई खाना दाना ना खर्चे कुछ बा हम का कर दादा अपना मर से तो हम परेशाने बानी उनका ना चिंता हमार चिंता फिक्र बा ना कि एगो मतारी बिया घर में एगो हमार मेहरारू बिया घर में लइका पैका बावसन है कैसे खयसन कैसे जियसन ई सब से उनका चिंता फिक्र नहीं थे बस अपना ऐश में रहत बावन है पैसा हुनका से लेके पैसा कर्जा अपना दही पे गिरा देले बहन के बुझाते नहीं कि कर्जा पता ही कैसे भराई कैसे का हो जी यही टेंशन में हम दिन रात के हमार नींद नहीं खेल लागत टेंशन है कि पैसा रुपया इतना कर्जा कैसे दिया ए मरद के कुछ बुझात नहीं के कौन चीज है कन्या जी मम्मी जी अरे हम का कहीं हो दादा ना हमारे मरले बनता ना जियले बनता जनलू
आवत ही खेता देने सुमित बाबा टोक देला हमन के चाची अब कहिए पैसा देबू उ बोली एक से एक बोलला हमन कि हमरा कदे जम बुझाइल हन मम्मी जी हम समझत बानी बुझाइल है राहे बटाहे कहीं टोक देत बन अब वही दिन आके घरे हाला कइले रहन आसपास के सब आदमी देखत रहे सब मजे नु लेता जी है हां गांव घर में कहता के लेबे के ले लीसन खाली सन आटत नहीं खे जूरत नहीं खे कनी के दिहसन हमर जियल मुश्किल भइल बा एक कने जन दू बुझात नहीं के हम मरी के जी है इस वाला मरद से त परेशान हो गल बानी नतिया नतिया कहत नहीं देबे के बेरी ना पूछल आदमी के हां होता लइका कर्जा मांगता दीही के ना दीही लेबे के बेरी खे सब दे त के हमरा पे के चढ़ल बा। चलल मुश्किल क देले बन जनलू जान तनी यही हुके हुके नु हमर बुझाता नु के देह नु बिला तो बट गया है आ राती खाने हमर टेंशन के मारे नींद नहीं खिलागत जन अरे मत कह कनी असही 12 बजे ले हमरा ऊँघी नहीं खेलागत अभी ले हमें भूख नहीं खेलागल बस खाली घटा घटा पानी पियतई वही बले चलतई भूख पियास में कुल दूर हो गइल बा कने ऐसे के जेने जतई जेने आदमी टोक देतवन हमरा के पैसा खातिर हमर मुंह देखाल मुश्किल हो गइल बा ई नतिया के बेटा ई पैसा ले लेके आदमी ले ऐस मौज कैलस आज का कहाँ ले दीही बुझात ये टेंशन बा लोग हमरा भी दिए नु आवतवन त दुआरी पे आके हल्ला करतवन का करम है सहन होकत हटुए आग से आंसू नहीं के सुकत मम्मी जी बुझाइल लेकिन का करम नतिया के कोन बुझाते नहीं के तो हाँ बुझाते नहीं कि हम के कर्जा दीही कहाँ से दीही कैसे गाना गुड़िया सब बेच बाच के दैए हुए देनी अब का रह गइल बेटा मेरा अब कौन चीज बाकी बेची जा अब एगो घरा बेच देम जता तो हम जा कहाँ बा अच्छा ये तो घरों कहाँ बस सब जमीन जे तो बेचाइए गइल एगो है रूम बटू जरा में बन जा है ये बेच देबे के तो रहे के कहाँ लइका लइकी कहाँ रहिए सन तो उहे न सोचता ही दिन रात एकरे टेंशन बगी हमारा हम का कही तू हनी लोग बतावा लोग आई ये मम्मी जी कुछ का हम कही है ना सोनी ना बबुआ उठे न कुछ बाटे ना खाए वो के ओकरा के हम दीही खाए के तनी बगला में चाची बानी जनो है तनी मने मांग ली ना तनी ओकरा के खाना मांग के तो ले दे में कने ऐसन बात नहीं के भीतरे आदमी अंसा के दे दिहन लेकिन आदमी कही हन के कन के ई दिन आगल बनू के खर्ची नहीं के घरे मांग मांग के का करम भीख मांगे के दिन आगुल बाटे जन्ने अब मुश्किल हमरा भइल बा हमने के तो पानीओ पी के रहता नहीं जा पर लइका कोई से रही जन तो रोए लगे ना हो तनी मने दे दिहन उनका घर आवा घुर फेकन किहा को हम के तनी पपगावा खातिर तनी दे दे जान तो कने कालू मांग के ओकरे किया से ले आई नहीं कहीं सुन के परी कल बाई रोज छोड़ा उनका किहा ना जिम जाते उनका घर आवा देख ले ठीक बाटे कालू घर आवा पतो ही बिया दे दी निमन ये पतो है ना निमन से बोले ले ससुर तो करमाना है ये तने तन जान तो ना रही अति में सब कुछ सुतल गते मांगो तो दे दे का जने जाते ये कने ठीक बाटे जाते मांग ले का करी भगवान का जने कैसन जन्म देलने करा के आज दिन देखे के पर का कहीं रमा हमर तो बुझे तक जियले मुश्किल भइल बटुए अब भाई घर चल जाई त कहां रहम जाई रोज रोज जे कर्जा ले ले बाउन जे कर उआ के हाला करत बटुए कुछ ना कुछ उपाय त लगाही के पड़ी हर पास उपाय का रह गइल बे दादा अब का उहे नो जन कोई लेके चाहत उहे अब करे के पड़ी का करी मजबूरी के नाम बट महात्मा गांधी चाचे चाचे पैसा खा के मुंह में बकार नहीं निकलत सूद देवे के बेरी अरे हाला का करत बानी है बैठी ना बैठी काहे बैठी हम अरे हम बैठे का जही तो नहीं बाबे काइल बनी अरे ना बैठ के तो नीमन से बतिया लेती तो या तो अच्छे रहता है उसे भी देखी ना कोई कोई आ जाई हाला होगी तो बैठ हाला से तो हम लोग के लाज बा तारा सास के तार मरत भेड़ुआ के हैं ठीक नहीं अरे मूर तो मूर सुदो नहीं खुजा देत ये तो बात रो एक दिन जान लो सुनो हमार मरद के को लाज शरम नहीं के है रोग कितना बढ़िया बनी है वो नते के कुछ बुद्धि हट गए है बैठी ना रो कितना इज्जतदार आदमी अरे हमरा बैठे ना ना बैठी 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 ना पानी वानी पियम है चाय वही बना के ले हां हमारा के जो सूद बा उ दी जा आ मूर के जुगाड़ कर जरुआ सबके कर्जा दे के हम फंस गए अरे सुनी ना है अब पैसा तेरा और मिलिए जाई वैसे भी नो है हम तो जानते बने नो है कि हम पैसा कोई के रोकीला नहीं और पैसा तो रोकबे ना करम ए तो बा पैसा तर भी क्या अरे हाँ पैसा वैसा हर चीज बट गए है सुनी ना जानतनी सही रो कहत नहीं हमार मर्द के ओकरा तो कुछ बुझाइबे ना करला अब का सरा से हमर शादी हो गई तो जिनकी ऐस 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 ले कटी तो ऐसे कि पैसा हो रही ना
अरे अब बताई ना, अब जेकरा पास इतना सुंदर मेहरारू रही ओकरा पैसा रुपया के मतलब का जरूरत पड़ सकता है, बात बा ना है। हाँ कही ना जौन कहे के बा खोल के। अब का कहीं के रह गइल बाटे हैं, रौरा चन्हाक बानी, दिमाग बा रौरा पास, रौरा तो सब समझ गइल हो कम। हम ई समझत हई रउआ घरे एबेरा केहू नइखे नहीं खे कोई नहीं खे, रौरा कितना चन्हाक बानी तो जी। बुझाता कि ये महीना के सूद यही घरे मिली। अब सूद का मुर और सब कुछ चुका लेम रौरा। 12 गो इंस्टॉलमेंट लगेला माने 12 महीने के, तो 12 बार विजिट करे के पड़ी। अरे हम बानी नु 12 महीना नहीं, बहुत एक ही महीना में चुकती हो जाए तो कोनो दिक्कत हम चाहत नहीं करे खींच के 12 महीना लेके जाइल जाओ का, नहीं तो ऐसे जीवन भर में ना कटी। अरे रे रौरा तो खिसिया कोई नहीं है। अरे। अब रौरा जवन बोली तो ना हो कैसन होइए नहीं सकत। तो आई आई अरे ऐसा सूद हम केहू के ना चुकाइले रही।